उर्फ अलबरूनी साहेब जाए दादा एकरे में बुझे के बा बुर्बक के कहीं पेड़ ना होला मास्टर साहब ना रामाधार बाबू ना बुर्बक बाजार में बिकाला ना बुर्बक समाजे में बैठा रहेला हां चिन्हा जाए कब कब कि बोले लगी तब राघवेंद्र प्रसाद जी अध्यक्ष जी राघव जी की ओर से बहुत बहुत पैके पुरस्कार माता रानी सबकर मंगल में बने रहे वंदना गवनी हो ई वंदना उठा तर अब तो लइका रहला मर्दे लइका नहीं खानु बेटा पुतो होला होखला बाला आ तार ई नहीं खे पता कि वंदना कैसन लय में गावे के छै उठ के कहता रे एगो प्रेमी एगो प्रेमिका के भाव सुनी ए वंदना हां ए वंदना बैल बड़ा बे कहता रे कि पात्र में दोष ना होला ना होला पढ़े के समय में स्कूल के पीछू तीन पेंसिल चिपा गइल पड़े कहला पर खिसिया तारा पात्र में दोष होते हैं मास्टर साहब मिट्टी के पात्र बनाए जाते हैं प्याला चाय पीने के लिए मिट्टी के पात्र बनाए जाते हैं टहरी दही जमाने के लिए मिट्टी के ही पात्र बनाए जाते हैं लबनी तारी चुवाने के लिए पात्र में दोष नहीं है अब तोर मेहरारू लबनी में छठ के परना के खीर बना दी तो दोष के का कहले बनी क्या हाल है चतुर आदमी है हां कैसे 3 दिन पहले हकीकत चुटकुला नहीं खे ना 3 दिन पहले हमारा सब फोन पर बतियावल हां का सुदर्शन भैया हां भैया भाई मेहरारू हमर कहली काली बरसतवा बीतिए गई हां काशी फुला जाला तो बरसा बुढ़ा जाला तो दशहरों में पड़त तो का करो हे जी काजी हाय हाय तनी एगो हमरा के छोटका छाता किन के ले ले छाता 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 अनकर मेहरारू कहली कि देखो तू एकदम खत्म बाड़ा साफ बुड़बक साफ खत्म बाड़ा तरा बुझाला ना भोरे भोरे जाइए पोहनी के पेहर आ जातना दुकानदार कही ओकर आधा को दी न त ठगा जइबै गौ एकदम खत्म बाड़ा तू मेहरारू के बात मान के गइले छाता किने अल्लाह से सीजन चलता एगो मौलवी साहब के 3 गो छाता बाचर है सब बिका गई रहे आ 3 गो निकाल के टंगन नहीं आई पहुंचत है अब मौलवी साहब अगर बोती दिखाती कहते ए भाई छाता कितना में छाता कर रुका भाई मौलवी साहब खुश बाड़े कि बाप रे हमर भाग चमकल दुकान खोलत कह कि ढूकल बोनी हो यार बोहनी आज हो जाए देखा कल के छाता के दाम 100 गो रुपया आ इनकर मेहरारू कहले रे कि तू खत्म बाड़ा आधा को दीह न तब ठगा जइबो ई कहत रे मर्द 50 रुपया में देबे त बोल इनकर मेहरारू कहले रे कि एकदम खत्म बाड़ा प्रभाष चौधरी जी वार्ड नंबर 39 जिला पंचायत प्रत्याशी पद प्रतिष्ठा में बनाई कामना करो तू खत्म बाड़ा आ ओकर खरीद छाता कर 80 रुपया में आई दे तर 50 रुपया हां 30 रुपया घटी लागे लागल मौलवी साहब कहत कि किरिया खा के कहत बोहनी मत बिगाड़ लास्ट सीजन चलता जितना में खरीदले बनी नाफा नालम किरिया खा के कहत नहीं हमरा के 80 गो रुपया ले लो दे द पूंजी आ इनकर मेहरारू कहले बड़ी कि तू खत्म बड़ा आधा कर दी जब 80 रुपया कहले ती कहत बे 40 रुपया में देबे तो बोल बोल ले बे एकदम बेचारा दुकानदार मौलवी साहब एकदम कोतर के एकदम जतरा खराबे बुझाता उस तरह के मोहनी बना ली कहत ए भैया ए भाई तू जौन 50 रुपया देत रहल तौने द छाता लेके जा ई कहतर के 50 रुपया 25 रुपया में देबे तो बोल छातवा वाला खीसे निकाल के इनकर उतार के देहिए पर बिक देलस ले जो रे मर्दावा फ्रीए में ले जो मोहनी का बिगाड़ू हम ई कहतर फ्रीए में फ्रीओ में 2 गो देबे तो बोल छाता वाला कहतर के 2 गो आ तीनों ना लेके जेबो ले जो तीनों ले जो
अब देखिए मौसम तो हमने के साथ नहीं के देत बा कि यहाँ के कमेटी के हम धन्यवाद करब। हमरा भी तो फोने नहीं रहा, आधा रास्ता आईनी तो फोन कोई नहीं। लोग कहले कि कहाँ बानी, बहुत बारिश पड़ल बना तो हमने के तो फेरे में पड़ने बाकी धन्यवाद। माई कहले कि कारज रोक हम पार लगाई न दे, पार लगते न बा। तो यहाँ आज नवरात्रा के नागा बाबा अंतिम दिन चलता तो भजन नागा के नवरात्रा के बारे में तनी मनी समझावत तनी, माता बहन भी बैठल तारी। एक बाद में लेदारी हम देखो तनी भजन हटा दी। काजियल ब्रूनी साहब क्या हाल है? अरे मर्द पढ़ल लिखल नहीं खा सुनी एगो प्रेमिका के भाव कहानी सुना थोड़ा। हमारा के कहतर कि जितना नाचे वाला सब ब्यास हो गइले। हां यही से कहतन कि तू पढ़त नहीं खा ना पिलसिन छिपा गइले बड़ो। हां संगीत के परिभाषा होला गानम वादम तथा नृत्यम को संगम को संगीत कहते हैं। आ तारा बुझात नहीं खे जे नाचलू लौंडा रहलू ब्यास बन गइले। हे देखो तारा गौनई बस के बात नहीं के हेल बुरुनी तारा गौनई बस के बात नहीं है। दीपावली अब तू बीड़ीवा पड़ाका के दुकान पर ओकरा से बढ़िया रही सैलून चलई हन। नवरात्रा है क्या चीज? क्या ये नवरात्रा कब से शुरू हुआ? कब से? आश्विन मास में नवरात्रा किसने शुरू किया? किसने? और हर दिन नवरात्रा का अलग अलग प्रभाव होता है। जिस समय रावण का पूरा साम्राज्य चल रहा था पृथ्वी पर त्रेता में, ये महिषासुर मर्दनी महिषासुर के जब चित्र देखता नहीं बनावल, देवताओं की बस से बाहर बात हो जाती है। पृथ्वी के लाज का देवता यही माई के पुकार करे ले। महिषासुर रक्त भी जैसे से निशाचर के संहार करके गईली। आज देवता के वरदान देली कि जब भी तुमको जरूरत पड़ेगा हमें याद करना। ओ हो आ त्रेता में पूरा रावण के साम्राज्य चलत रहल है। अब पाप से धरती भारी भई रही कहे के भाव। हे दुख हरनी मंगल करनी नवरात्रा में आइल बन अंतिम नवरात्रा नमी चलत न तने सुन ली क्या है चीज तने सुन ली एगो प्रेमिका के हे दुख हरनी मंगल करनी कष्ट निवारणी माई नारद सारद पारन पवले तहरे गुनावा गाई मचल तराह रहल धरती पर रावण रूप जमाई हल दल बल के नाश करवलू राम के बाण समाई जलचर थलचर नभचर के तू सब कर हऊ माई ए मां जननी तू जननी के जननी जनक के सुदर्शन के माई तू खड़ा हो जा भजन में इनकर फेरा में ना पड़ली ऐसे कि जननी हो जानी जहिया जननी हो जानी जहिया उपकार जाके कोइलू उपकार जाके कोइलू जननी हो जानी जहिया उपकार जाके कोइलू उपकार जाके कोइलू
रंगबाज वो रावण के अरे रंगबाज वो रावण के फौजी हमारा देश रक्षक हितेंद्र यादव जी इनका माता के हम पैंछुअतनी जिन्होंने अपना पुत्र को पाल पोस कर देश की सेवा के लिए छोड़ दी है। हे माँ सोचले न रहे मन के रंगबाज वो रावण की हर रंगबाज वो रावण के निश्चर के नाश कैलू मरवाज के परैलू मरवाज के परैलू के नाश कैलू मरवाज के परैलू मरवाज के रोहित कुमार छोटे समाज सेवी शनिवार की धरती से पुरस्कार हार्दिक हार्दिक प्रणाम बा। रावण का साम्राज्य चल रहा था, देवताओं ने राम की उत्पत्ति कराए रावण को मारने के लिए, लेकिन रण क्षेत्र में जब राम जाते हैं तो रावण इतनी कस के गर्जन किया बाबूजी कि राम का कलेजा कांप गया। राम रण क्षेत्र छोड़ के भाग खड़ा हुए आ जाके ब्रह्मा जी से कहते कि मुझसे रावण नहीं मारा जाएगा, मुझसे रावण नहीं मारा जाएगा। ब्रह्मा जी कहने की रावण को मारने के लिए ही महिषासुर मर्दनी माई की जरूरत है, यही माई की दया की जरूरत है। माई देवताओं की वरदान दे चुकी है, तो माई के आगमन कैसे हुई? तो वही बेल के वृक्ष के नीचे भगवान राम से ब्रह्मा जी नवरात्रा के संकल्प करावत है। नवरात्रा के संकल्प करके राम लड़े चल गई। अब ब्रह्मा जी नवरात्रा शुरू कर देंगे। एक दिन नवरात्रा भइल, दूसरा दिन मेघनाथ बध हो गई, कुंभकर्ण बध हो गई, चौथा दिन मेघनाथ बध हो गई, पांचवा दिन बीतल माई के प्रभाव ऐसा भइल। शॉर्ट में छेपक में नगा बाबा हम बात के कहते नहीं, अब नौमी एक चलते। छठा दिन क्या करें? देखिए माई के 6 दिन पट बंद किए जाते और 7वां दिन क्यों खोले जाते हैं? माई के मिट्टी के प्रतिमा के विजय दशमी के दिन नदी में विसर्जन क्यों किए जाते हैं? ना जाने लो, खाली जाने लो। एगो प्रेमी एगो प्रेम के छठा दिन का कहले ब्रह्मा जी वही नवरात्रा के वेदी पर माई के एगो मिट्टी के प्रतिमा बना के धो देले। आ 7वीं के दिन प्राण प्रतिष्ठा कैले तो वही मिट्टिया के मूर्तिया में माई प्रवेश कर गई आ लगली आंख मटकावे। ये दिन यही चलते 7वीं के दिन माई के पट खोले जाते हैं बाबू। 8वीं के दिन माई समावेश हो गई राम के धनुष बाण में जाके। अब भगवान राम से रावण लड़े खातिर चलत रे भइल। सेना साज के चलल सेना साज के चलल चमक उठल तलवार रनवा में। तो दिन धरती कांप गई, ये बाबू धरती कांप गई जब घोर परल कहाँ है राम? और कहाँ है लक्ष्मण?
रावण जिसको चलने से पृथ्वी टगमगाने लगती है। हे बाबू भैल का अब भगवान राम से जाके भीड़ गईले, दोनों दने छप छप कटनी शुरू हो गई बा। यही देवी माई के प्रभाव रहल कि भगवान राम टहनी ऐसे निशाचर के भुजा काटे लगनी, हाथ माथ काट के बिछौना खरिहान लगा देनी। और वो दिन खून के नदी बहे लगा रण क्षेत्र में। अष्टमी के दिन भैल का तनी बिरहा के भाव लागल कि यार कोयले भी रनवा जाके ए बाबू कोयले भी रनवा जाके राम से रनवा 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 भइले ना हो, रनवा रनवा भइले ना ओही जग मोहे रनवा जा। टोले लागल, धरती कांपे लागल, समान हो कोतने के गर्दन से गुजरे लागल पान हो कि यार हाथ माथ कट के दहे और हाथ माथ कट के दहे अरे लागल गोहरा रनवा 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 भइले ना हो, रनवा रनवा भइले ना ओही जग मोहे रनवा ओही जग मोहे रनवा हो, रनवा रनवा भइले ना। दुर्गा पूजा समिति की ओर से 1000 रुपए के पुरस्कार, कन्हैया मास्टर साहब की ओर से पुरस्कार, मास्टर साहब के माला से सम्मानित करें, जहां से देश के हमारा भविष्य के निर्माण होला। शिक्षा सर्वोपरि है। अब के प्रधान जी कहने शिक्षा वो शेरनी का दूध है, जो जितना पिएगा उतना दहाड़ेगा। इनका क्या बुझाता, ये तो सुमरनों में लव लेटर पढ़ता नहीं। माई के मंदिर में जाके कहा कि ए माई एगो प्रेमिका एगो प्रेमिकी के भाव सुन लो। हदे आदमी हमें मर दे, जहां जाता नहीं दुर्गा माई के क्रिया खा के कहता नहीं। मास्टर साहब जहां जाता नहीं इनके सनद कपारी से हमरा भेंट हो जाता है। तो भगवान मारा चढ़ा के बाण रावण के गर्दन कट जाए। हई लीला देखी आ गर्दनवा हंसत हंसत फेर आके मुड़िए में जुट जाए। भगवान हरिजी मारा चढ़ा के बाण छूटे रावण के न प्राण लागल, देखो जान पर ले चिंता में भगवान बुझाता कि अब रावण के वध ना होई। आ तब देखी ब्रह्मा जी नवरात्रा शुरू कैले बड़े। नागा बाबा नमी भई तो वही मटिया के मूर्तिया में से माई प्रकट हो गई ब्रह्मा जी के सामने। एगो बाण निकाल के देता रही ब्रह्मा जी के, ब्रह्मा ही बाण ले जाके राम को दे दीजिए और यही बाण से दशानन मारा जाएगा। ब्रह्मा जी गल बनी नवमी के दिन लेके बाण राम के दिल बनी, तब ले विजयदशमी आ गई। अब विजयदशमी आ गई तो भगवान राम अपना धनुष पर बाण चढ़ा लेनी आ चढ़ा लेनी एक के बार छोड़ता नहीं भइल का तमरल हरि बनवा खिसमे साधी के निशानवा मोरे राम साधी के निशानवा हो। धनुष पर वही माई के दिया हुआ जो नवमी के बांधी थी वही भगवान राम चढ़ा लिए धनुष पर। तमरल हरि जी बनवा जहिया साधी के निशानवा मोरे राम साधी के निशानवा हो। ए राम गोई ले रावणवा होहरा
नवरात्रा के बारे में भइल बा तो कुछ न कुछ हमरा कहे के पड़ी। अब गइल बानी परीक्षा देवे आ गइल बा कि गाय पर लेख लिखी इनका लेखा कुत्ता पर लेख लिख के चल जाए कौन नंबर मिले ऐसे। अब देखी रावण भारा गइल सदा के लिए पृथ्वी पर सो गइल। देवता जयकारी शुरू कइले विजयदशमी के दिन। बोलो भगवान श्री रामचंद्र की, बोल सच्चा दरबार की। भइल का देवता लोग फूल के बारिश करे लगले आकाश से। भैया मेरे सतीश सिंह जी की ओर से पुरस्कार प्रसंग पर माई के कामना बन रहे, यही कामना करो। तक कोई ले जयकारू देवता छीटे ले सुमनावा मोरे राम छीटे ले सुमनावा हो। कोई ले जयकारू देवता छीटे ले सुमनावा मोरे राम छीटे ले सुमनावा हो। आयने रावण के मेहरारू के पता चलल कि बलमुआ हमर मारल गइले। बेचारी दौड़ल रण क्षेत्र में आइल बिया त ए रामा उठ ले मदोदरी के रोवाई ए रामा उठ ले मदोदरी के रोवाई मंदोदरी विजयदशमी के दिन रण क्षेत्र में जाके देखली कि हमर बलमुआ मर के पड़ गईले। सारा खून से लथपथ धूरी में से ना गईले। अरे जेकरा डर से पृथ्वी कांपत रहलो, जे देवताओं के बस में कइले रहले, आय अपन बलमुआ रावण के शरीरिया पर लगली गिर के लोटे छाती में मुक्का मार के लगली रोवे। आ का कहतरी कोतर की बलमुआ अगर हमार कहना मन रहता ताजी दिन देखे के ना पड़ी। अपने तो कोइला लौहा के पगो लेके गइलो कहल नाही हमरा के कोइला आ हरि के सीता लइला। अरे लंकावा बनइलो असमसान हो बलमुआ बेलगा